फिल्म्स मुजफ्फरपुर हथौड़ी। चहिया से चढ़ल सावन माये सखी भंगिला रुसल बौरा हवाए सखी भंगिला रुसल बौरा हवाए सखी। चहिया से चढ़ल सावन माये सखी भंगिला रुसल बौरा हवाए सखी। भइले तो भांग पीसे में तो बड़ी झार झरले बा। भंगिया खातिर बौरा हवा बड़ महार मरले बा। भंगिया खातिर बौरा हवा बड़ महार मरले बा। महार मरले बा। भंगिया खातिर बौरा हवा अमित बड़ महार मरले बा। महार मरले बा। मीठी मीठी बात नहीं कब करेला भांग खातिर हमारा से खाली लड़ेला खाली लड़ेला। मीठी मीठी बात नहीं कब करेला भांग खातिर हमारा से खाली लड़ेला। कैसे कही दिलबा के बात बारा नाम कइले बा। भंगिया खातिर बौरा हवा बड़ महार मरले बा। भंगिया खातिर बौरा हवा बड़ महार मरले बा। भंगिया खातिर बौरा हवा रिकॉर्डिंग बाय मिरर फिल्म्स मुजफ्फरपुर हथौड़ी। राइटर ललित प्रेमी खाबे भांग के गोला तब नहीं बात माने स्वामी बम भोला स्वामी बम भोला। राइटर ललित प्रेमी खाबे भांग के गोला तब नहीं बात माने स्वामी बम भोला।